श्वेता भारती अपना सबके सामने कनिक जी के बारे में दो शब्द बोले ला चाहे छियै। जब हम अंगिका से एम एम ए करी रहल छलियै, तबे सिलेबस में हुनको एक किताब थुकथुकान जग पढ़ने छलियै। किताबों में शीर्षक में जिज्ञासा बढ़ाए दिलके। ई किताब हास्य व्यंग केरो अंगिका के कथा छिके। अंगिका केरो लोक साहित्य के हास्य व्यंग के कत्ते नै रचना छै, मतलब कि हास्य व्यंग में बुद्धिनाथ झा कौरव आरो कनिक जी के रचना से पता चले छै कि कौरव जी ने हास्य व्यंग साहित्य के कत्ते देखेलकै छै, कनिक जी के ओकरा ऊंचाई के कत्ते काम करने छै। कनिक जी के रचना में जीवन यात्रा, संस्मरण, उपन्यास, काव्य, कविता संग्रह, नाटक, कथा संकलन, कहानी आरू लघु कथा प्रमुख रूप से अपनो छाप छोड़ने छै। अंग्रेजी में लिखलो हिनको किताब डिस्कवरी ऑफ लास्ट गैलरी में अंग संस्कृति केरो वर्णन छै। थोड़ा सा और छै। अंगिका साहित्य के ध्रुव तारा डॉक्टर अमरेंद्र जी से पता चलले कि कनिक जी आवे और स्वस्थ रहे छै। ई जानी के हमे हुनका से पता लगा के हुनका से भेंट करे वास्ते हुनका घर गेलिए। वहाँ हुनकर पुत्री कल्याणी दीदी से हम बात कर लिए आरू हुनका से भेंट करी के आग्रह कर लिए कि हमे हुनका कल्याणी दीदी हमरा हुनका से भेंट करैये। हुनी हमरा से हुनका से हम चादर से सम्मानित करी के प्रणाम कर लिए। दुर्भाग्य देखे के समान अगला दिन भी हुनको संसार से छोड़ी के उन्हें चिर निद्रा में सुती गेलखिन। हमरा एकरा काफी दुख होले। भगवान हुनको आशीर्वाद हमरा सब पर बनेला रहे और भगवान हुन सब प्रार्थना करे छी कि सबे के हुनकर आशीर्वाद मिले। अब एक कविता छै।